अस्सलाम वालेकुम टाठियो बच्चो तुम छुआ ठीक असल पे छुआ घर छुआ ठीक सेकंड क्लास यम बच्चे तम कड़न पन किताब उर्दू किताब कड़न तम आज पढ़ो अत आदि शक्लें कुछ हरूफ आदि शक्ल के यम आदि शक्ल के छना आसान यम हरफ तमें पढ़ोक गोडथ दुत बे अलिफ अलिफस अक शक्ल क्या अलिफस अक शक्ल अलिफ खड़ा यह खड़ा अत गि कहें न गि ओड न गि डोड बे अत पाँच शक्ल क्या पाँच शक्ल बेस अके तुम वुचान कित पे बे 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 इथे पे पेस ते पाँच शक्ल क्या पाँच शक्ल तेईस तेईस ते पाँच शक्ल टेस ते पाँच शक्ल टे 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 सेस ते पाँच शक्ल हम पाँच शक्ल गसन सारे याद आसन कित पे जीमस ते पाँच शक्ल जीम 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 जीमस ते पाँच शक्ल क्या पाँच शक्ल हाई हाइस ते पाँच शक्ल क्या हाई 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 खाइस ते पाँच शक्ल खाई गोड गो फुल खाई पत आधी शक्ल का खाई पत ब्या खाई आधी शक्ल का पत ब्या आधी शक्ल का पत ब्या खाई फुल सीन सीनस ते पाँच शक्ल क्या कट फुल सीन क्या पत आधी शक्ल का सीन पत ब्या आधी शक्ल का सीन पत ब्या आधी शक्ल का सीन पत सीन क्या सीन फुल सीन इथे पे शीनस ते पाँच फिर लिखित पाँच फिर शीन फुल लिखित गोड पत आधी शक्ल का शीन पत बे आधी शक्ल का शीन पत बे आधी शक्ल का शीन पत फुल शीन स्वादस ते इथे पे आधी शक्ल त्रे अत स्वाद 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 मजबाग गोड फुल स्वाद पत आधी शक्ल का स्वाद पत ब्या आधी शक्ल का स्वाद पत ब्या आधी शक्ल का स्वाद पत ब्या फुल स्वाद इथे पे जवाद जवादस ते पाँच शक्ल हथ ये पे गोडुक फुल स्वाद इत जवाद इत आसान पत आधी शक्ल का जवाद पत ब्या आधी शक्ल का जवाद पत ब्या आधी शक्ल का जवाद पत ब्या जवाद यह मगर फुल जवाद पत ऐन ऐनस ते पाँच शक्ल गोड गो फुल फुल ऐन पत ऐन आधी शक्ल का पत ब्या ऐन आधी शक्ल का पत ब्या ऐन आधी शक्ल का पत ब्या आधी शक्ल का ऐन पत गैन गैनस कस गैनस इथे पे पाँच पाँच गैनस ते पाँच गोड फुल गैन क्या पत आधी शक्ल का गैन क्या पत ब्या आधी शक्ल का गैन पत ब्या गैन आधी शक्ल का पत ब्या गैन आधी शक्ल का पत फे फे असल पाँच अत लिखित मगर अत आधी शक्ल के आधी शक्ल के अत मज गोड गो फुल फे पत आधी शक्ल का फे पत ब्या आधी शक्ल का पत ब्या आधी शक्ल का पत फुल फे क्या फुल फे पत काफ काफस ते पाँच शक्ल दिख अत मेट मगर फुल अत मज आधे त्रे आधे शक्ल त्रे अमच काफ गोडुक फुल काफ पत अम पे ब्या काफ यह आधी शक्ल का काफ पत अम पे ब्या काफ यह आधी शक्ल का काफ पत अम पे ब्या काफ यह आधी शक्ल का काफ पत काफ यह फुल काफ पत कीफ कीफस ते इथे पे गोड कीफ फुल कीफ पत ब्या कीफ यह आधी शक्ल का पत ब्या कीफ यह अलिफ कीफ अलिफ यह आधी शक्ल का कीफ अलिफ पत कीफ ब्या यह फुल यह आधी शक्ल का पत ब्या यह फुल कीफ क्या गाफ फुल फुल गाफ पत आधी शक्ल का गाफ पत ब्या आधी शक्ल का गाफ पत ब्या आधी शक्ल का गाफ पत ब्या गाफ यह फुल शक्ल का पत लाम लामस ज आधी ज फुल लाम गो गोडुक फुल दोम गो आधी त्रेम गो आधी चोरम गो फुल मीम मीम
گۄڈٕنیُک فُل بیٛاکھ چھِ پَتہٕ آدھی پَتہٕ چھِ بیٛاکھ یہِ تہِ آدھی پَتہٕ چھِ بیٛاکھ ییٚتہِ چھِ آدھی پَتہٕ چھِ بیٛاکھ یہِ تہِ چھِ آدھی نوٗن نوٗن چھِ فُل گۄڈٕ نوٗن پَتہٕ چھِ بیٛاکھ نوٗن یہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ بیٛاکھ نوٗن یہِ تہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ بیٛاکھ نوٗن یہِ تہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ بیٛاکھ نوٗن یہِ چھِ فُل نوٗن پَتہٕ چھِ ہے چھُ گۄڈٕنیُک فُل پَتہٕ چھِ بیٛاکھ یہِ چھُ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ بیٛاکھ یہِ تہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ بیٛاکھ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ بیٛاکھ یہِ تہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ یہ چھُ گۄڈٕنیُک فُل لۄکُٹ چھِ یہِ یورٕ کَنۍ چھِ بیٛاکھ یہِ چھِ آدھی شکل کانٛہہ لۄکُٹ پَتہٕ چھِ بیٛاکھ یہِ چھِ آدھی شکل کانٛہہ پَتہٕ چھِ یورٕ کَنۍ بیٛاکھ یہِ چھِ فُل مےٚ چھُ اُمید کہِ میٛٲنۍ بَچہِ یِم چھِ یِم میٛانہِ سکوٗلٕکۍ شُرۍ چھِ یِم کَرن اَتھ اَصۭل پٲٹھۍ یاد بیٚیہِ کَرَن کٲم بیٚیہِ لیکھن اَمِکۍ پیج کَنٹِنیوٗ لیکھن اَمِکۍ پیج پَتہٕ ترٛاوَن مےٚ وَٹسیپَس پٮ۪ٹھ اَمِکۍ پیج صاف پیج لیکھن بیٚیہِ بوزناوَن مےٚ وَٹسیپَس پٮ۪ٹھ اَسہِ چھِ یاد کوٚرمُت یہِ اَدٕ بِہِو رۄبَس حوال